गीत ला तो गाए बर मैं गा डारें, लेकिन अब कहूँ का, मोला डर लागत हे। वैसे मोला बाली बागिर हो जात हे। कैसे? हमर कका बबा गुरुजी मन कथें, कुशल चंद, बाली के आगू में कोई चले जाए तो ओकर आधा बल ला बाली खींच ले। भगवान श्री रामचंद्र जी भी अगर वृक्ष के आड़ में नहीं लेतिन तो बाली ला मारे नहीं सकतिन। बाली में 10,000 हाथी के ताकत रहिस। ठीक उसने प्रकार के जतका मोर गुरुजी मन बैठे ह, मोर आधा बल खींचा जात हे, कहूँ लागत हे। अब रामचरित मानस के आप मन निपुणता, ज्ञानी जन ज्ञातव्य है, आप मन परिपूर्ण है ज्ञान से, मैं आप मन के समक्ष का परोसों, मोला समझ नहीं आते। लेकिन मोर गुरुजी मन के दिए हुए शिक्षा ला, मोर माता पिता मन के दिए हुए शिक्षा ला, आप सबके कहे सुने ला मैं दोबारा परोसत हूँ, परसोना देत हूँ। कुछ प्रकार के गलती होही, गलती होना स्वाभाविक बात है, मोला सम्मुख के ले जाए के कृपा करिहा और मोला ये मानव जीवन ला सफल बनाहा। हमर गुरुजी मन पूछिन मोला, कुशल चंद भैया, तोर उद्देश्य का है? मैं कहे, घर ले रामायण गाए जात हूँ कके कहे आए हूँ गा। घर ले कह के आए हूँ कि मैं रामायण गाए जात हूँ और मोर उद्देश्य है मानव जीवन में समय ला सदुपयोग करके जीवन नर्तन ला तारना, उधारना और समय के सदुपयोग करके जीवन ला सफल बनाना। कोन आदमी ला नहीं लागत हे कि हमन कलकत्ता ले बॉम्बे जाबो का के हवाई जहाज में, दुर्ग के स्टेशन में बड़े-बड़े होटल में बैठ के खाना खाबो, भोजन खाबो, नाश्ता करबो करके कोन ला नहीं लागत हे इच्छा? सब ला लागत हे। लेकिन ई करा बैठे ह जो, यह काय जी? समय के सदुपयोग। ये सत्संग कोई मामूली में नहीं मिले है भैया। ये रामायण के कागज कोई माखुर पोत के आए के कागज नो है। ये रामायण के पन्ना कोई चाहा चुरोए के कागज नो है। ये सत्संग कोई बड़े हाथ से नहीं मिलिस हे। ये कोई सहज में नहीं मिले है, बहुत मेहनत करना पड़े है। कम से कम 3 महीना पहली ले मीटिंग करे होइया, काकर घर ले दाल, काकर घर ले चावल उकारे होइया, और सुमत ला इकट्ठा करे होइया, और सज ला मढ़ाए होइया, तभे आज कर बैठे है। अब हमर भारत में चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण, 108 उपनिषद है। ये विश्व में 201 मुलक है, विश्व में 260 देश है, भारत में 29 राज्य है, छत्तीसगढ़ में 33 जिला है और राजनांदगांव में के ठा ब्लॉक है, तेला नहीं जानत हूँ। लखन सिया रामचंद्र की जय। नौ ठा ब्लॉक। आदरणीय मोर भाई बहिनी मन, हमर भारत में 21 ठो रामायण हे, 21 ठो रामायण ले 100 रामायण हो गे, 100 ले हजार, लाख, करोड़, अरुण, खरब, नील, पदम, शंख कहते कहते महादेव पार्वती थक गिन। अब स्पष्ट तुलसी कृत राम विरचित रामायण में लिखिन कि रामायण सत कोटि अपारा। कतका रामायण हे तेकर थहा नहीं। रामायण सत कोटि अपारा लिख दिन माने कतका रामायण हे तेकर थहा नहीं। लेकिन जैसे भी बनथे हमर से परोसत हन। और रामचरित मानस के कथा मैं करेला समझ के परोसत हूँ, आप मन रसगुल्ला समझ के खावा और दो दिवसीय मानस महोत्सव में कथा सुन के अपन जिंदगी ला धन्य बनावा। आदरणीय मोर भाई बहिनी मन, जरा देखी, ओम श्री छंद वाली, कविता वाली, दोहा वाली, हनुमान अष्टक, संकट मोचन, ब्रजभूषण, ज्वाला प्रसाद, तुलसीदास, वाल्मीकि, हनुमान विजय, विजय हनुमान गम, राधे श्याम, सीताराम, अध्यात्म रामायण, आशा रामायण, रंगनाथ रामायण, विनय पत्रिका वाली, कविता वाली, तत्वार्थ, भावार्थ, गूढ़ार्थ, कम और रावण रामायण। राम कहे तो पांच मरे, सीता कहे तो सात, लक्ष्मण कहे तो ये घर भर मरे, और कह गए तुलसीदास। ये सत्संग कोई मामूली से नहीं मिलिस हे। ये सत्संग के बारे में कवि जगन्नाथ दास जी लिखिन हे। कहाँ लिखिन? ओड़िया शब्द में। श्रीमद् भागवत के 11वां खंड के 30वां अध्याय में लिखिन। का लिखिन जी? ଏ ଧର୍ମ ସର୍ବବେଦୁ ସାର, ମୁନି ଜନଙ୍କୁ ଅଗୋଚର। ଏ ଧର୍ମ ବୃକ୍ଷ ରୂପ ହୋଇ, ଭକତ ଜନ ହୃଦ ଥାଇ। ଯେ ନାରୀ ମୋର ଭାବେ ଥାଇ, ସ୍ୱାମୀ ସଙ୍ଗତେ ମୋତେ ଧ୍ୟାଇ। ସାର ଅସାର ବିଚାରଣେ, ଧୋଇ ଭାଜିଲେ ବୃଦ୍ଧ ଗଣେ। ନାମ କୀର୍ତ୍ତନୀୟ ନିତ୍ୟ ଗୀତେ, ମଙ୍ଗଳ କରୁ ଅନୁବ୍ରତେ। ଯେ ଯାତ୍ରା ପୂର୍ବ ମହୋତ୍ସବ, ଆନନ୍ଦ କର ହେ ଉଦ୍ଧବ। ଯେ ତୋର ମହିମା ନ ଜାଣି, ଅନ୍ୟ ଦେବତା ପୂଜେ ଆଣି। ସକଳ ତୀର୍ଥ ତୁ ଚରଣେ, ବଦ୍ରିକା ଯିବି କି କାରଣେ? ସକଳ ତୀର୍ଥ ଥାନ୍ତି ତୋହି, ଆଉ ମୋର ଭକତେ ବସେ ଯୋହି। भगवान अपन के श्रीमुख में कहे लक्ष्मी ला, लक्ष्मी, सकल तीर्थ हर उही करा हे, जोन करा मोर भक्त दीदी भैया मन बैठे हे। ए कोई बघेरा नहीं लगिस भैया, ए कोई बघेरा गांव नो हे आज, ए कोई लोहा के खंभा नो हे आज, ए कोई कपड़ा के पंडाल नो हे आज, ए तो अवधपुरी बन गे जी, ए तो चंदन के लकड़ी खंभा बन गे जी, ए तो कल्प वृक्ष बन गे भैया। ये आज अवधपुरी धाम हो गे, जहां मानस के कथा होत हे, जेहा राम के कथा होत हे। अउ एकरा गंगा, जमुना, सरस्वती, जल देवती, वरुण देवता, नर्मदा, गोदावरी, सिंधु, चुआ, बौली, बोरिंग, नरवा, तरिया, महानदी, शिवनाथ नदी, अरपा, पैरी सब आगे हे एकरा। एकरा कोई चीज के खोजे के जरूरत नहीं हे। ये सत्संग के जगह हे। आदरणीय मोर भाई बहिनी मन, मोला कथा प्रसंग जाना हे अरण्य कांड के दोहा नंबर 4 में, लेकिन राम कोन हे? राम कहाँ ले आइस? जरा मनन कर ली। आप मन के गांव में जो होत हे, का चीज हे भाई? अभी जो आयोजन होत हे, का चीज हे मोर दीदी मन? श्री रामचरित मानस। श्री रामचरित मानस ल तैं काबर नी जानस? श्री रामचरित मानस ल तैं काबर नी जानस? तोर हमर के भीतर में छल कपट भरे हे, त का सबरी दई हर इसने में तरे हे? इसने में तो रावण मरे हे। रावण जानिस सब ल, लेकिन मानिस नहीं। एकरे बर रावण खतम खा गे अउ राम सचिन तेंदुलकर बन के आइस अउ रावण ल कैच आउट कर दिस। लखन सिया रामचंद्र की जय। ये कोन रावण हे जी? ये रावण कहाँ ले आइस? आज दिनांक 22/1/2023, दिन रविवार, युग कलयुग, कलयुग के उम्र हे 4,32,000, होथे 5072 साल ले कुछ, अउ 60 सेकंड के 1 मिनट, 60 मिनट के 1 घंटा, 24 घंटा बराबर एक दिन रात, 7 दिन बराबर एक सप्ताह, अउ 15 दिन बराबर एक हफ्ता, 30 दिन बराबर एक महीना, 365 दिन बराबर एक बछर, 100 साल बराबर एक सदी, अउ 4 अरब 32 करोड़ वर्ष के एक कल्प होथे। एक कल्प में 14 मनवंतर होथे, 14 मनवंतर में 71 चतुर्बिग होथे, 95 चतुर्बिग होही तो ब्रह्मा के एक दिन होथे, सहस्त्र चौकड़ी अर्धुंचा बीत जाही तो भगवान विष्णु के एक घड़ी होथे, अउ सत्य त्रेता द्वापर कली ये चारों युग हर पृथ्वी में जलमग्न हो जाही तो भगवान शंकर के एक दशमलव होथे भैया। अउ का कर्म करे हन कि आज हमला ये नर्तन मिले हे, आज समय के सदुपयोग में आप मन के गांव में दर्शन करे बर आयन भैया। मोर कहे के तात्पर्य हे कि होत हे तेहा रामचरित मानस हे, सबले ऊपर में का हे जी? श्री राम। बीच में का हे? चरित। सबले नीचे में का हे? मानस। तो हम सब का अन जी? मानस अन, स्वीकार करा मोर दीदी भैया मन, मानस अन। मोर कहे के तात्पर्य हे कि ये बिल्डिंग के ऊपर ला, कोई छत के ऊपर ला, कोई घर के ऊपर ला, कोई महल के ऊपर ला चढ़े में का के जरूरत पड़थे जी? सीढ़िया के। ठीक उसने प्रकार सबले ऊपर में श्री राम हे, सबले नीचे में मानस हे, तो ये मानस ला श्री राम तक जाए में का के जरूरत पड़ही? सीढ़िया के। लेकिन का रूपी सीढ़िया के? चरित्र रूपी सीढ़िया के। आप मन के चरित्र बढ़िया हे तो बढ़िया हे, मोर चरित्र बढ़िया हे तो बढ़िया हे, नहीं तो ते बघेरा में रात भर रामायण सुन, अब 1 बजे 2 बजे रात के घर जाबे, तहाँ ले दरवाजा ला ठक ठकवा दे, फइका ला खटखटवा दे। कइसे? नोनी के दाई रे, फइका ला जल्दी हेरबे तो रे। अब वहू 2 दिन के उस निंदा में हेरा तो रे, नहीं तो कइसे करबे? हाँ जी भाई, भाषा ला सुधार के बोल, रामायण सुन के गे हस। रामायण हमला जीना सिखाथे, ओकरे बर तो कबीरदास जी महाराज कथे जी, कइसे? ऐसी वाणी बोलिए मन का पापो, ऐसी वाणी बोलिए मन का पापो, और को शीतल करे, आपहु शीतल होय कबीरा, आपहु शीतल होय। आवत ही हरसै नहीं, हाँ, आवत ही हरसै नहीं, नैनन नहीं सनेह, तुलसी कहा न जाय, कंचन बल समें, ओ रामा, कंचन बल समें। रामचरित मानस के उद्देश्य। राम के बारे में जानी, राम कोन हे, जरा देखी। हमर बहिनी मन कथें, कुशल चंद भैया, भगवान तो अवतार ले हे। हाँ, भगवान तो अवतार लीन हे। कहाँ लीन? बालकांड के दोहा में ले लीन। कैसे लीन? अगर रामचरित मानस के कथा ला हमन समझना चाहबो, आदरणीय मोर भाई बहिनी मन, तो एक दोहा, एक चौपाई ले सीख सकत हन। लेकिन चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण काय ए जी? ये मन फल ए, फल। 18 पुराण काय ए? फल ए। अउ रामायण का चीज ए? छहो शास्त्र सब ग्रंथन को रस, रस। रामायण चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण के रस ए। एला कतको भी कोई कर ल कबे, कतको झन कोई उच्च जगह ल कही, तभो ले अघासे नहीं लागे। यह वो रस ए। काबर कि जूस के रस ल, अंगूर के, केला के, संतरा के जो भी रस रथे, तेला तो कतको आदमी पीना चाहथे ना, असकटासे नहीं लागे। ये वो रस ए, अमृत रस ए। मोर कहे के तात्पर्य हे कि रामायण के भाषा में बोलिन राम के बारे में, विप्र धेनु सुर संत हित लीन्ह मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपार। कोन कहिस? हमर दीदी मन कहिन। भैया मन कथें, एती के मन, कुशल चंद, ते भगवान ला अवतार ले कथस तहाँ, त भगवान तो जनमे हे। भगवान कहिस, मैं जनम जाहाँ, भैया मन बर कोई दिक्कत नहीं हे। काबर जी? कहाँ जनमिन? दशरथ पुत्र जनम सुनि काना, मानहु ब्रह्मानंद समाना। आदरणीय हमर पिताजी मन कथें, कुशल चंद, ते भगवान ला अवतार ले कथस, भगवान ला जनमे कथस, त भगवान तो प्रगटे हे। भगवान कहिस, मैं पिताजी मन में घला प्रगट सकत हूँ। कैसे? भई प्रगट कृपाला, दीन दयाला, कौशल्या हितकारी, हर्षित महतारी, मुनि मनहारी, अद्भुत रूप विचारी। दोहा में अवतार लीन, चौपाई में जनम गिन, छंद में प्रगट गिन। कोन? राम। कोन राम? हमर भारत में के ठा राम हे? श्री राम, परशुराम, बलराम, घट राम। लेकिन ये राम कहाँ ले आइस? चंदरपुर, शशिपुर, बालपुर, गोविंदपुर, डोमनपुर, हीरापुर, राधापुर, जबलपुर, मध्य प्रदेश, रायपुर, बिलासपुर, अवधपुर, जतका पुरे पुरे। ये राम कहाँ ले आइस? जरा देखी, अवधपुर ले। तो राम कोन हे? राजा दशरथ जैसे भांटो पायन, कौशल्या जैसे दीदी पायन, राम जैसे भांचा पायन, सीता जैसे भांचा बहू पतो पायन। द्वापर युग में विष्णु कहाइस, द्वापर में लक्ष्मी कहाइस, त्रेता में राम कहाइस, त्रेता में सीता कहाइस। एला लक्ष्मी के माँ के कोरा कथें, एला धान के कटोरा कथें। जहाँ राम जन्मिस, ओला भारत माता कथें, जहाँ हम जन्मेन, ओला छत्तीसगढ़ महतारी कथें। आदरणीय मानव प्रेमी श्रोता समाज, लेकिन ये राम कोन हे जी? ये राजा दशरथ के सुपुत्र हे। अच्छा, राम तो राजा दशरथ के सुपुत्र हे, तो राजा दशरथ कोन हे? एक धर्मदत्त ब्राह्मण हे। ये धर्मदत्त ब्राह्मण कोन हे? एक तुलसी माँ के सेवाकारी हे। ये तुलसी कोन हे? एक जलंधर के नारी हे। ये जलंधर कोन हे? सिंधु के सुत हे। अउ सिंधु कोन हे? तो छत्तीसगढ़ी में लक्ष्मी के ददा हे, हिंदी में पिताजी हे, ओड़िया में बा, बुआ कह देबे त चल जाही, लेकिन डैडी नोहे ना पापा नोहे। अब आजकल के लोग लइका मन दाई ददा ला मम्मी पापा कथे, हमला अच्छा नहीं लागे जी। आजकल के लोग लइका मन दाई ददा ला मम्मी पापा कथे। अउ तुलसीदास जी पापा माने पाप लिखे हे रामचरित मानस में। अरण्य कांड के दोहा नंबर 37 के चौपाई नंबर 4 में तुलसीदास जी लिखिन, कोन कहिस? कम्बद। काला कहिस? श्री राम ला। कैसे कहिस? दुर्वासा मोहि दीन्हे सापा, अब प्रभु पद देखि मिटै सो पाप। पापा माने पाप लिखे हे। अउ ददा ला पापा, ददा ला पापा कहत हन त दाई ला पापी कह देना जी, का फरक पड़ही? लेकिन ये राम कहाँ ले आइस? जरा देखिए। सतपुरुष के बेटा आदि निरंजन, आदि निरंजन के बेटा ब्रह्मा, ब्रह्मा के बेटा मरीचि, मरीचि के बेटा कश्यप, कश्यप के बेटा सूर्य, सूर्य के बेटा वैवस्वत मनु, वैवस्वत मनु के बेटा इक्ष्वाकु, इक्ष्वाकु के बेटा विकुक्षी, विकुक्षी के बेटा पुरंजय, पुरंजय के बेटा अनैना, अनैना के बेटा पृथु, पृथु के बेटा विश्वरंधी, विश्वरंधी के बेटा चंद्र, चंद्र के बेटा युनाश्व, युनाश्व के बेटा शाश्वत, शाश्वत के बृहदश्व, बृहदश्व के बेटा हरस्व, हरस्व के बेटा निकुंभ, निकुंभ के बेटा बहरनस्व, बहरनस्व के बेटा कृष्व, कृष्व के बेटा जगजी, जगजीत, जगजीत के बेटा अविनाशव, अविनाशव के बेटा मंधाता, मंधाता के बेटा पुरुकुत्स, पुरुकुत्स के बेटा त्रसदस्यु, त्रसदस्यु के बेटा अनुरुण्य, अनुरुण्य के बेटा हरस्व, हरस्व के बेटा निबर्धन, निबर्धन के बेटा सत्यव्रत, सत्यव्रत के बेटा हरिचंद्र, हरिचंद्र के बेटा रोहित, रोहित के बेटा हरित, हरित के बेटा चंप, चंप के बेटा सुदेव, सुदेव के बेटा विजय, विजय के बेटा भरुक, भरुक के बेटा बृक, बृक के बेटा बाहुक, बाहुक के बेटा सगर, सगर के बेटा असमंजस, असमंजस के बेटा अंशुमान, अंशुमान के बेटा दिलीप, दिलीप के बेटा भगीरथ, भगीरथ के बेटा सूत्र, सूत्र के बेटा नाभ, नाभ के बेटा सिंधुदीप, सिंधुदीप के बेटा आयुतायु, आयुतायु के बेटा ऋतुपर्ण, ऋतुपर्ण के बेटा सर्वकाम, सर्वकाम के बेटा सौदास, सौदास के बेटा अस्मक, अस्मक के बेटा नारिकवत, नारिकवत के बेटा दशरथ, दशरथ के बेटा एडविड, एडविड के बेटा विश्वसह, विश्वसह के बेटा खट्वांग, खट्वांग के बेटा दीर्घबाहु, दीर्घबाहु के बेटा पशुश्रव, पशुश्रव के बेटा रघु, रघु के बेटा अज, अज के बेटा दशरथ, अउ दशरथ के सुपुत्र श्री राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न। बोल सियावर रामचंद्र की जय। एकरे कथा होथे भैया आप मन के बघेरा में। अब ई भगवान के नाम ला स्मरण नइ करबो तो तुलसीदास जी एके शब्द में लिख दिन का, हीरा ला छोड़ के कांच ला धरत हस बाबू, चेत कर। हीरा ला छोड़ के कांच ला धरे के बराबर लिख दिन। वो भगवान श्री रामचंद्र जी आए शरण तजहु नहीं त्यागा, विश्व द्रोह कृत जेहि अग लागा। कतको दोष करे रबे, तभो ले ओकर शरण में जाबे तो पार कर देने वाला हे, क्षमा कर देने वाला हे। ते राम ल ते भुला जाबे, इहाँ कोई काकरो संग में नइ जाए भैया। अच्छा करम करे रबे तो दीदी ह पहिली जाही, काबर मांग के सिंदूर हाथ के चूड़ी अमर हो जाही, एकर बाद ददा हर जाही। अउ नइ तो पर अकेला अकेला जाना हे, अकेला अकेला आना हे। मोर कहे के तात्पर्य हे, बेटा नाती संग दिही भैया, अजी बेटा नाती संग दिही भैया, अजी ठठरा के बनावत ले, अउ गांव बस्ती संग दिही भैया मोर, मरघटिया के ले जावत ले। अजी घर के नारी संग दिही तोला, अउ 10 दिन के आवत ले, अउ सगा संबंधी संग दिही भैया, अजी बरा जलेबी के खावत ले। अउ सगा संबंधी संग दिही दीदी, बरा पूड़ी के खावत ले। एकरे बर तो कथों, कइसे? जिउरा रे तन के रहइया जाबे अकेला, जिउरा रे तन के रहइया जाबे अकेला, जिउरा रे तन के रहइया जाबे अकेला। इहाँ कोनो नाई दिखत हे, इहाँ कोनो नाई दिखत हे, इहाँ कोनो नाई दिखत हे, संग मा तोर जवइया। जिउरा रे तन के रहइया जाबे अकेला, जिउरा रे तन के रहइया जाबे अकेला, जाबे अकेला, जाबे अकेला। दाई तोरे सेवा करैया, ददा हावय धन सकलैया। दाई तोरे तन के पोसैया, ददा हावय धन सकलैया। दाई तोरे तन के पोसैया, ददा हावय धन सकलैया। भाई तोरे बांटा लेवैया, बहिनी सबके बांट खवैया। दाई तोरे तन के पोसैया, ददा तोरे धन सकलैया। भाई हावय बांटा लेवैया, बहिनी सबके बांट खवैया। बेटा हावय माटी देवैया, बेटा हावय माटी देवैया, बेटा हावय माटी देवैया, बेटी गुन गवैया। जिवरा रे बन के रहैया, जाबे अकेला। जिवरा रे बन के रहैया, जाबे अकेला। इहाँ कोनो नइ दिखत हे, इहाँ कोनो नइ दिखत हे, इहाँ कोनो नइ दिखत हे, संग मा तोर जवैया। जिवरा रे बन के रहैया, जाबे अकेला। जिवरा रे बन के रहैया, जाबे अकेला। जिवरा रे बन के रहैया, जाबे अकेला। हरि बोल। नारी हावय सेवा करैया, ससुर हावय आंसू पोछैया। नारी हावय सेवा करैया, ससुर हावय आंसू पोछैया। सास हावय आशीष देवैया, सारा हावय रद्दा देखोइया। सगा हावय पानी नहैया, सगा हावय पानी नहैया, सगा हावय पानी नहैया, सारी गोड़ धोइया। जिवरा रे बन के रहैया, जाबे अकेला। जिवरा रे बन के रहैया, जाबे अकेला। इहाँ कोनो नइ दिखत हे, इहाँ कोनो नइ दिखत हे, संग मा तोर जवैया। जिवरा रे बन के रहैया, जाबे अकेला। जिवरा रे बन के रहैया, जाबे अकेला। सतगुरु डहर बतैया, राम हवय पार करैया। करम हवय फल के देवैया, धरम हवय संग म जवैया। सतगुरु डहर बतैया, राम हवय पार करैया। करम हवय फल के देवैया, धरम हवय संग म जवैया। कुशल चंद हे गीत गवैया, कुशल चंद हे गीत गवैया, कुशल चंद हे गीत गवैया, बघेरा के मन सुनैया। जिउरा रे, तनिक रहैया, जाबे अकेला। जिउरा रे, तनिक रहैया, जाबे अकेला। जिउरा रे, तनिक रहैया, जाबे अकेला। दिव्य बदन भूषण पहिराए, राम भजो सिया राम राम। जे नित नूतन अमल सुहाए, राम भजो